दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। मुख्यमंत्री बघेल महाशिवरात्रि के पावन पर्व म प्रदेशवासी मन ल दिस बधाई अउ शुभकामना। भगवान शिव ले प्रदेशवासी मन के सुख समृद्धि बर करिस कामना। महाशिवरात्रि परब ल लेके प्रदेश भर म देखे ल मिलिस भारी उत्साह। शिवालय म करे गइस विशेष पूजा अर्चना। बिहनिया ले लोगन दूध, दही, घी ले करिन शिवलिंग के अभिषेक। छत्तीसगढ़ चेंबर ऑफ कॉमर्स के चुनाव बर आज ले शुरू होही वोटिंग के प्रक्रिया। पहली चरण म धमतरी अउ मनेन्द्रगढ़ म होही मतदान। प्रदेश म बुधवार के मिलिस 456 कोरोना पॉजिटिव। बीते 24 घंटा म आठ मरीज तोड़िन दम। इलाज के बाद 93 मरीज स्वस्थ होके होइन डिस्चार्ज। राजधानी म एक तरफा प्यार म नाबालिग ल जलाइस युवक, फेर खुद ल करिस आगी के हवाला। दूनों अस्पताल म हे भर्ती। बलौदाबाजार के पलारी थाना म पदस्थ एएसआई देवनाथ वर्मा के बाइक ले रात्रि गश्त के दौरान सड़क हादसा म अज्ञात वाहन के चपेट म आके होइस मौत। रायपुर सकरी बाईपास कना होइस दुर्घटना। सीधी भर्ती के दौरान अब सरकारी कर्मचारी मन ल 2 के जगह 3 बछर के परिवीक्षा अवधि करना होही पूरा, आदेश होइस जारी। परिवीक्षा अवधि नियम के पालन नइ करे म कार्रवाई के भी हे प्रावधान। राजधानी म आरपीएफ के बड़का कार्रवाई। दिनसा आइसक्रीम अउ डेली नीड्स म रेलवे टिकट बनाए के चलत रहिस काला कारोबार। एक दलाल ल आरपीएफ करिस गिरफ्तार। दक्षिण पूर्व मध्य रेलवे जोन के बिलासपुर रेलवे स्टेशन म ई टिकट हेराफेरी के होइस बड़का खुलासा। आरपीएफ के टीम दबिश देके सात टिकट दलाल ल दबोचिस। दलाल पर्सनल आईडी ले टिकट बना के करत रहिन हेराफेरी। सरगांव के नाली म नवा जन्मे लइका के लाश मिले ले पूरा इलाका म छाइस रोष। जांच म जुटिस पुलिस। बलौदाबाजार जिला के पलारी म दू सग्गे बहिनी संग गैंगरेप करइया 11 आरोपी म से छह आरोपी ल होइस आजीवन कारावास, जेमा दू आरोपी ल अधिकतम 5 बछर अउ अन्य आरोपी मन ल 3 बछर के होइस सजा। ये घटना हे 30 मई 2020 के। बिल्हा कड़ार भाटापारा यादव समाज द्वारा पुरखा के सुरता म श्रीमद् भागवत ज्ञान यज्ञ सप्ताह म श्रद्धालु मन लिहिस आनंद। 9 दिन तक श्रीमद् भागवत ज्ञान यज्ञ म गांव के श्रद्धालु अउ यादव समाज के लोगन सैकड़ों के संख्या म भक्ति भाव ले करिस कथा के रसपान। ज्ञान कथा जो हे, वो समाज द्वारा ग्राम कड़ार म, जेकर से हमर पूरा ग्रामवासी भाई बंधु आनंद मिल और पुरखा के याददाश्त के एमे कराए गए हे। सूरजपुर जिला म मुखबिर के सूचना के आधार म कार्रवाई करत नशीला दवाई के एक बड़का खेप के संग झारखंड के युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। युवक ले जिंदा कारतूस अउ बंदूक भी होइस बरामद। सिविल जज मुख्य परीक्षा अउ कनिष्ठ अभियंता सिविल वैद्युत यांत्रिक मात्रा सर्वेक्षण अउ संविदा परीक्षा के तारीख होइस घोषित। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग द्वारा आयोजित सिविल जज मुख्य परीक्षा 2020 सोमवार 22 मार्च के एक परीक्षा केंद्र म करे जाही आयोजित। एकर बर हेल्पलाइन घलो करे गए जारी। बीजापुर जिला के कोलनार अउ छोटेपल्ली के बीच जंगल मन म पुलिस अउ माओवादी के बीच होइस मुठभेड़। जवान मन ल भारी पड़त देख माओवादी मैदान छोड़ के होइस फरार। एकर बाद फोर्स ह माओवादी कैंप करिस ध्वस्त। कैंप ले दैनिक उपयोगी सामग्री करे गइस बरामद। रायपुर स्थित कबीर नगर म टेलीकॉम कंपनी एयरटेल के टावर म आगी लगे के खबर आहे आघू। आगी लगे के कारण हे अज्ञात। आगी म नियंत्रण पाए बर करना परिस काफी मशक्कत। सूचना मिलत ही दमकल पहुंचिस मौका म। तगड़ा कोशिश के बाद पाइस आगी म काबू। राजधानी ले सड़क हादसा म दू लोगन के मौत के खबर आहे आघू। पुलिस मामला म करिस मर्ग कायम। मिले जानकारी के अनुसार 9 मार्च के संझा किशन कुमार केवट ल पैदल जात बेरा गोदवारा खमतराई म अज्ञात वाहन चालक लापरवाही पूर्वक गाड़ी चलात मारिस टक्कर। इलाज के दौरान मेकाहारा अस्पताल म होइस मौत। ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय के मुख्य प्रशासिका दादी हृदय मोहिनी के निधन म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव दिहिस श्रद्धांजलि। शोक व्यक्त करत सीएम कहिस, महाशिवरात्रि के दिन होइस कैलाशवासिनी। प्रदेश म ट्यूशन फीस परिभाषित नइ होए के वजह ले छत्तीसगढ़ पेरेंट्स एसोसिएशन अब हाईकोर्ट ले रुख करे के लिहिस निर्णय। हाईकोर्ट के आदेश के एक बछर बाद भी अब तक ट्यूशन फीस के नइ होए हे निर्धारण। ए बीच निजी स्कूल के लॉकडाउन बेरा के भी पूरा फीस वसूली ल लेके पेरेंट्स एसोसिएशन ह शिक्षा सचिव अउ संचालक ल लिखे हे पत्र। राजधानी म चोरी के लगातार होवत घटना। सरस्वती नगर थाना क्षेत्र म कपड़ा दुकान के ताला टोर के अज्ञात चोर मन 1 लाख रुपया के सामान करिस पार। पुलिस ले मिले जानकारी के मुताबिक, अज्ञात चोर के खिलाफ हरीलाल मेथानी ह रिपोर्ट कराए हे दर्ज। अपराध कायम कर मामला के जांच शुरू करिस पुलिस। बेमेतरा ले एक दिल दहला देहे वाला खबर आहे आघू। अमोरा पुल म युवक युवती मोबाइल के व्हाट्सएप म स्टेटस लिख पुल ले नदी म लगाइस छलांग। ए दौरान उहां ले गुजरत आईटीआई के छात्र मन भी नदी म छलांग लगा के दूनों के बचाइन जान। 108 के जरिए जिला अस्पताल म कराए हे भर्ती। रायगढ़ जिला के बरमकेला वन परिक्षेत्र के मारोदरहा बीट के जलाशय म कुकुर मन के नोचे म एक सांभर के होइस मौत। वन विभाग द्वारा पोस्टमार्टम करके जलाए गइस। संभावना जताए जात हे, गर्मी म पानी के तलाश म आए रहिस होही सांभर। रायपुर के एक अदालत दू बहिनी ले बलात्कार के मामला म एक तांत्रिक समयलाल देवांगन ल 20-20 बछर यानी कुल 40 बछर कारावास के सुनाइस सजा। अदालत अपन फैसला म कहिस, आरोपी के कारावास के सजा चलही एक के बाद एक। 10,000 रुपया के घलो लगे हे जुर्माना। गरियाबंद शोभा समिति म किसान मन के मक्का ल बता देहे गइस अमानक। किसान मन के हंगामा के बाद पहुंचे नागरिक आपूर्ति निगम के डीएम, 40 किसान मन के 1500 क्विंटल मक्का ल सही बता के खरीदे के दिस मंजूरी। कांग्रेस प्रवक्ता विकास तिवारी वैक्सीनेशन ल लेके भाजपा ऊपर साधिस निशाना। कहिस, प्रधानमंत्री मोदी के कोरोना वैक्सीन लगवाए के बाद भी छत्तीसगढ़ के भाजपा विधायक, सांसद, राज्यसभा सांसद मन नइ लगवाए हे टीका। जब भाजपा ल मोदी सरकार के कोरोना टीकाकरण ऊपर नइ हे भरोसा, त आम जनता ल कइसे होवय भरोसा? प्रदेश भाजपा ले जनता मांगत हे जवाब। प्रदेश म कौशल्या मातृत्व योजना के रूप म मां के संग नवजात नोनी ल पोषण सुरक्षा बर अभिनव पहल। योजना के तहत दूसरा संतान के रूप म बालिका के जन्म म राज्य सरकार द्वारा 5000 रुपया के एकमुश्त सहायता राशि करे जाही प्रदान। योजना के पूरा खर्च राज्य सरकार करही वहन। मुख्यमंत्री बघेल ये बछर के बजट म करे हे एकर प्रावधान। ये योजना ले कन्या भ्रूण हत्या म आही कमी। रायगढ़ के कोसमनारा बाबा धाम म महाशिवरात्रि के पावन बेला म उमड़िस श्रद्धालु मन के भीड़। लोगन मन भगवान शिव के पूजा अर्चना करत सत्यनारायण बाबा के लिहिन आशीर्वाद। बाबा पाछू 23 बछर ले तपस्या म हे लीन, जेकर बर देश विदेश के श्रद्धालु मन के हे भारी आस्था। श्रद्धालु मन बर प्रसाद अउ भंडारा के रहिस व्यवस्था। प्रदेश म कोरोना के कहर हे जारी। जांजगीर जिला के कलेक्टर यशवंत कुमार ल होइस कोरोना, खुद ट्वीट कर दिहिस जानकारी। कुछ दिन पहिली ही कलेक्टर लगवाए रहिस कोरोना के दूसरा टीका। आबकारी निरीक्षक अउ आरक्षक भी अब होही बंदूक ले लैस। बंदूक खरीदी ल लेके विभाग ह शासन ल भेजिस प्रस्ताव। आबकारी मंत्री कवासी लखमा के मुताबिक एकर ले अवैध शराब रोके म मिलही सफलता, संग ही हमर स्टाफ अउ जवान भी रही सुरक्षित। त उहें पूर्व मंत्री चंद्रशेखर साहू कसिस तंज, कहिस, अब सरकार बंदूक के दम म पिलाही शराब। सरकार छत्तीसगढ़ ल बनात हे शराब हब। बिलासपुर सीपत म श्री पतेश्वर महादेव मंदिर अउ लटेश्वर महादेव कौड़िया म उमड़िस आस्था के जन सैलाब। बिहनिया ले जल चढ़ाए रुद्राभिषेक के संग शिवालय मन म गूंजिस हर हर महादेव। प्रसाद भंडारा म युवा मन के रहिस विशेष योगदान। चारों तरफ दिन भर चलिस भजन कीर्तन के दौर। शासकीय मदन लाल शुक्ल महाविद्यालय सीपत म जूनियर विद्यार्थी मन अंतिम वर्ष के विद्यार्थी मन ल सम्मानपूर्वक दिहिन विदाई। सीनियर मन अपन अनुभव करिन साझा। सांस्कृतिक कार्यक्रम के भी होइस रंगारंग प्रस्तुति। मौका म जूनियर सीनियर सब्बो छात्र छात्रा रहिन मौजूद। केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल इकाई एनटीपीसी सीपत द्वारा मनाए गइस 52वां स्थापना दिवस। चौबीसों घंटा सुरक्षा म सेवा देत जवान मन के करे गइस सराहना। विभिन्न स्पर्धा के विजेता मन ल करे गइस पुरस्कृत। मौका म एनटीपीसी सीपत के परियोजना प्रमुख पी राजशेखरन समेत सब्बो अधिकारी, कर्मचारी अउ जवान के परिजन मन रहिन मौजूद। सीपत के मचखंडा स्थित अयूब खान उच्चतर माध्यमिक शाला म मनाए गइस महिला दिवस। एनएसएस इकाई के विद्यार्थी मन समाज म बेहतर कार्य करत महिला मन के करिस सम्मान। नारी सम्मान के साथ महिला मन ल बढ़ावा देहे के कहिस बात। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के, हमन मोबाइल